मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। दिघिया के छोरा तोरा थकतो गे डीजे मनीष रक्सौल। दिघिया के छोरा तोरा थकतो गे खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। एहन आज चलबी त लोकतो हो गे लोकतो हो गे एहन आज चलबी त लोकतो हो गे दिघिया के छोरा तोरा ठकतो गे गोदी में लाके तोरा लकतो हो गे दिघिया के छोरा तोरा ठकतो गे एहन आज चलबी त लोकतो हो गे लोकतो हो गे एहन आज चलबी त लोकतो हो गे दिघिया के छोरा तोरा ठकतो गे दिघिया के छोरा तोरा ठकतो। कहा सिन दीवाना तोरा भकत हो गे दिघिया के छोरा तोरा ठकत हो गे गोदी में लाके तोरा लकत हो गे दिघिया के छोरा तोरा ठकत हो गे। सुनली छोड़ी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।